तो संगवारी हो, देखो आप मन ले एक बहुत ही प्यारा एल्बम के बारे में बतात हवं, जेन एल्बम के नाम हवे झन छूटे, झन छूटे दाई तोर मया के अचरा। सॉरी यार, ये एल्बम नहीं होय, लेकिन ये एल्बम के नाम घलोक सेम हावे और ये एल्बम भी बहुत ही सुंदर हा। चलो आप मन ला ये एल्बम से रिलेटेड कुछ खास बात बता देत हावों। देखो, ये एल्बम में कास्ट के रूप में हावे हमर भाई योगेश यादव अउ ओकर साथ में हावे मधु साहू। अउ ये गाना ला लिखे भी हावे अउ गाए भी हावे योगेश यादव अउ साथ में निहारिका साहू। अउ ये गाना ला डायरेक्ट भी योगेश यादव ह करे हावे, कोरियोग्राफी विक्की ठाकुर अउ डीओपी मास्टर हरे पूरन साहू। देखो संगवारी हो, ये एल्बम बहुत जल्द आप मन के यूट्यूब चैनल YK clicks में आत हावे। अगर आप मन ला ये चैनल के बारे में पता नहीं होय तो मैं हा ये चैनल के लिंक ला मोर वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दूं, जाके आप मन ये चैनल ला सब्सक्राइब कर सकथो। अउ जब तक ये सॉन्ग्स नहीं आए तब तक आप मन ह वो चैनल में जाके बहुत ही अच्छा अच्छा एल्बम ला देख सकथो। बहुत ही अच्छा अच्छा एल्बम भरे पड़े यार, वहाँ जाके देख सकथो। अउ ये सॉन्ग्स बहुत ही जल्द आने वाला हवे, आज काली में आ सकथे, तो इंतजार करहू ये सॉन्ग्स के। अउ साथ में मोरो चैनल ला सब्सक्राइब कर दू यार। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तो अभी के लिए मोला देव विदा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।